IIS इंटरटेनमेंट प्रेजेंट दिल्ली। बोली बोली छठी मैया की। सिंगिंग बाय विक्रांता श्री। और के बेरा भेले कार्तिक कुमार दौड़ा ले अपन माथ देवर जी हो। चल छठी माई के घाट देवर जी हो। और के बेरा भेले कार्तिक कुमार दौड़ा ले अपन नाथ देवर जी हो। चल छठी माई के घाट देवर जी हो। बोली बोली सूर्यदेव भगवान की। दौड़ा ले अपन नाथ देवर जी हो। देवर जी हो। हाँ हाँ सुपु सजाइला हो सजाइला नारियला बाहो। अदरक हल्दी आरु से बसम तोला बाहो। हाँ हाँ सुपु सजाइला हो सजाइला नारियला बाहो। अदरक हल्दी आरु से बसम तोला बाहो। देर नहीं कर अब मन हमर बात दौड़ा लेला अपन नाथ देवर जी हो। चल छठी माई के घाट देवर जी हो। अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। दौड़ा ले अपन नाथ देवर जी हो। देवर जी। हाँ हाँ पियर धोती के बनाइला पगड़िया हो। मैया दरबार में लगाइला हाजिरिया हो। हाँ हाँ पियर धोती के बनाइला पगड़िया हो। मैया दरबार में लगाइला हाजिरिया हो। बनका हर चल चल संग हमर साथ दौड़ा ले अपन नाथ देवर जी हो। चल छठी माई के घाट देवर जी हो। और के बेरा भेले कार्तिक कुमार दौड़ा ले अपन नाथ देवर जी हो। चल छठी माई के घाट देवर जी हो। अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।